तो गुरुदेव जी ला पूछथन यहाँ गरजई माता के बारे में जानकारी। अरे भाई। फफर गेन चढ़त ले। और यहाँ का जो एक पत्थरनुमा, जिसको गरजई माता ओकर बोला। चाचा खड़े हे, रेगड़ा पक गे सही, हक खा गे वो रेंगत हे। लगभग 5000 फीट से भी ज्यादा नीचे नजारा आप मन ला दिखावत हूँ मैं, हाँ, यहाँ से संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहो अउ आप मन ला ऊपर में जाके हमन ह अउ दर्शन करावत हन, वीडियो ला देखत रहो। तो संगवारी हो, आज आप मन ला हमन लेके चलबो गरजई माता धाम के दर्शन कराए बर। तो अभी हमन ह गरजई धाम पहुँचने वाला हन। अभी हमन ह देख सकथो, सामने में पहुँच चुके हन गरजई माता धाम के। अउ आप मन ला सामने मंदिर दिखाई पड़त होही, ये हरे गरजई माता धाम। तो संगवारी हो, यहाँ जाके आप मन ला गरजई माता के दर्शन कराबो अउ यहाँ के सामने में जो मंदिर विराजमान हे, ओकरो दर्शन कराबो। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला यहाँ के पूरा दर्शन करावत हन। अउ देख सकथो, गरजई माता के नीचे में हवे शिवलिंग अउ बने हे शंकर भगवान हे, तुलसी माता हे विराजमान। अउ यहाँ पे जंगल के जस्ट नीचे में माता जी के मंदिर भी हे। अउ देख सकथो, यहाँ पे बजरंग बली विराजमान हे। तो संगवारी हो, वीडियो ला देखत रहू, सामने में एक ठो आश्रम जैसे बने हे, वहाँ आप मन ला ले जात हन। हमन देखेन टेंट वेंट लगे रहिस हे, वहाँ पे गेन त एक झन महात्मा पंडित जी रहिस हे, अउ वहाँ हमन गेन त वो आश्रम बना हे, ओकर अंदर में मंदिर हे, मंदिर में शिवलिंग अउ अन्य देवी देवता मन विराजमान हे। त वहाँ गेन अउ बाबा जी से मुलाकात करेन, ओकर बाद वो बताइस पूरा यहाँ के अपन स्टोरी ला, यहाँ कब से हावे, का हे, कैसे हे तेला, अउ यहाँ पे आश्रम जैसे बना के वहाँ पे बसे हे। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहू, हमन ह आप मन ला बाबा जी से बात भी कराबो। अउ देख सकथो, यहाँ पे पूरा आश्रम टाइप से निर्माण करके बाबा जी रथे अपन सेवक मन के साथ। बीच जंगल में हवे, गरजई माता के नीचे जस्ट थोड़ा आगे में हवे संगवारी, तो वीडियो ला पूरा देखत रहो भाई। संगवारी हो, गरजई माता के दर्शन करे बर आ रहे हूँ मैं ह, अउ दर्शन करे नहीं हूँ अभी, ऊपर तक जहूँ मैं ह। तो अभी मैं ह बाहर नीचे में शंकर भगवान के हे, वहाँ पे बजरंग बली की मूर्ति के दर्शन करे। ओकर बाद हमन ला यहाँ पे दिखाई पड़िस हे, टेंट वेंट लगे रहिस हे, तो जाके देखबो करके देखेन तो यहाँ पे गुरुदेव यहाँ पे विराजमान हे। मंदिर जैसे बने हे, यहाँ पे यज्ञशाला भी हे, यहाँ पे देवी देवता सब हे। तो यहाँ पे मैं गुरुदेव जी ला मुलाकात करे, बहुत अच्छा लगिस मोला यहाँ आके, बहुत अच्छा लगिस। सुने नहीं रहे, देखे नहीं रहे, पहली बार यहाँ आया। तो गुरुदेव जी ला पूछथन यहाँ गरजई माता के बारे में जानकारी थोड़ा से बताही गुरुदेव जी हा अपन माध्यम से, अपन आवाज़ में जो भी। तो ये मंदिर कितना पुराना रहिस हे, ओकर बारे में पूछता हूँ। तो गुरुदेव जी, आप मन थोड़ा से बताओ, गरजई माता मंदिर कितना पुराना है, थोड़ा बहुत थोड़ा जानकारी बताओ। बोलिए गरजई माता की जय, गरजई माता की जय। क्या है, यह जो गरजई माता है, जो अनादि ईश्वरी है, इसका महिमा अपरंपार है और बहुत दूर दूर से लोग आते हैं और अपना जो भी कामना है, उस कामना को माता के सामने रख देते हैं और अपना कामना को जब पूर्ति होता है, तो फिर जब दोबारा आता है, तो वह अपना नारियल भेंट करते हुए फिर माता जी से प्रार्थना करते हैं। और यह रजवाड़ा शक्ति है, जो अब धीरे-धीरे प्रकाशित में आ रहा है। और ये भाई लोग सब अभी आए हैं, हमारे ही समझ जाओ, ये भी ऋषि मुनि संत महात्माओं का ही अंश है। और सभी जगह जा जा करके इन लोग अपना देख रहे हैं। तो यहाँ का जो महिमा है, अपरंपार है। और यहाँ का जो एक पत्थरनुमा, जिसको गरजई माता बोला जाता है, वह गरजई माता, जब आप नारियल को टच करेंगे, नारियल में जैसे ही टच होगा तो घंटी नुमा आवाज़ आता है और सिर्फ उसी पत्थरों में आता है, बाकी में और नहीं आएगा। तो इसका महिमा अपरंपार है और इसका महिमा को कोई भी नहीं बता सकता है। हाँ, जो आदमी आता है उसका कामना अवश्य पूरा होता है, चाहे बाल बच्चा के लिए हो, चाहे अपना शारीरिक रोग के लिए हो, या अपना मानसिक रोग के लिए हो, या कोई भी अपना पेशी अदालत के लिए हो, जो भी ए टू जेड, उसका हर कामना पूर्ण होता है। और तरह तरह का और भी शक्ति मौजूद है। तो यह जो देवी जो है, पुराना अपना है, जो बड़े बड़े पहले बुजुर्ग जो है, इसको मानते थे, यहाँ आ कर के रामायण भी अपना करते थे। साथ साथ जब पानी वानी नहीं गिरता था, तो उस समय आ कर के गांव के प्रमुख प्रमुख सब सियान होम जग दे करके जल का वर्षा वरुण देव से करवा देता था। ऐसे माँ भगवती का यहाँ चमत्कार है। और बहुत दूर दूर से लोग अपना आ रहे हैं और दर्शन लाभ ले रहा है जी। तो महाराज जी बहुत अच्छा से मतलब बताइस भाई, जानकारी पूरा डिटेल से, पूरा हर चीज़ यहाँ के महाराज जी द्वारा अपन सुने हो आवाज़ से कि पूरा यहाँ के गरजई माता के चमत्कार ला बताइस हे, अउ यहाँ के जो भी देवी देवता मन के चमत्कार हे, ओला भी बताइस हे। तो महाराज जी ले थोड़ा सा एक ठो कोई सवाल पूछूँ मैं ह, काबर कि ये मंदिर कितना पुराना है, ओला थोड़ा महाराज जी बताही थोड़ा सा जानकारी में। यह जो मंदिर है, रजवाड़ा मंदिर है और बड़े-बड़े राजा महाराजा यहाँ आकर के दर्शन लाभ किया करते हैं। और जिस समय युद्ध होता था, उस समय से यह मंदिर का पहले से ही अपना चले आ रहा है। अभी-अभी आप जैसे सब आए हैं, तो आप लोगों के माध्यम से अब प्रचार प्रसार हो रहा है, तो और बहुत दूर-दूर से लोग जा रहे हैं, देख रहे हैं। तो यहाँ का महिमा अद्भुत है। तो महाराज जी बहुत अच्छा जानकारी दिस हमन ला संगवारी हो। तो वीडियो ला आप मन ह पूरा बारीकी से देखू। अभी आप मन ला आगे हमन ह गरजई माता के दर्शन कराबो, ऊपर में है, पहाड़ी में है। तो हमन जात हन संगवारी वहाँ, और महाराज जी काफ़ी बेहतरीन तरीके से बताइस। तो महाराज जी के धन्यवाद। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो महाराज जी से यहाँ के बारे में बात करेन, चर्चा करेन, सब चीज़ ला हमन ला बताइस हे। ओकर बाद हमन जावत हन गरजई माता के दर्शन करे बर। आगे आप मन ला मिलथन गरजई माता संगवारी हो। अभी हमन हवन गरजई माता मंदिर के नीचे सीढ़ी में। आप मन देख सकथो, यहाँ पे पूरा सीढ़ी बने हे। हमन जात हन ऊपर, चाचा, मैं अउ पंकज तीनों कोई आप मन ला ऊपर जाके दर्शन कराबो माता जी के। अउ अभी आप मन नीचे के दर्शन कर चुके हो, बाबा जी से भी बात करेन, ओकर बाद आप मन ला लेके चलत हन सीधा ऊपर संगवारी हो। तो वीडियो ला आज पूरा देखू, ऊपर में जाके आप मन ला एक एक चीज आज बारीकी से दिखाबो। जय गरजई माता। तो संगवारी हो, ये हरे गरजई माता ऊपर जाए के सीढ़ी, 400 लगभग सीढ़ी है संगवारी हो यहाँ से ऊपर जाए बर। अउ आप मन ला ऊपर जाके गरजई माता के दर्शन कराबो। यहाँ के ऊंचाई पर्वत में चढ़ के 5000 फीट ऊपर से आप मन ला नीचे के नजारा दिखाबो। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। देख सकथो सीढ़ी चढ़त हन हमन ह। अउ ओकर चाचा खड़े हे, रेगड़ा पक गे भाई, हक खा गे वो रेंगत रेंगत। अउ पंकज आगे में हे, वो थोड़ा भी एनर्जी बाँचे ओकर। हमन हबन गरजई माता मंदिर जाए के सीढ़ी में। अउ आप मन ला पूरा ऊपर जाके वहाँ के नजारा दिखाबो। माँ कसम, पूछ सकथो पंकज ला, पूछ ले भाई, सही में ईमान से। सांस फूलत रे भाई। हफर गेन चढ़त ले, काबर हमन आज हा बहुत चलना हो गे। बड़ रेंगई हो गे भाई। आज अच्छा अच्छा दार्शनिक स्थान गेन, वहाँ भी चढ़ेन। अउ यहाँ पे आप मन ह देख सकथो, हमन चढ़त हन, बहुत लंबा चौड़ा सीढ़ी बचे हे। अउ एक पर देख सकथो भाई, ओतका चढ़ रहे हन, तो वहाँ कर चाचा पिछवा हे। अउ यहाँ के नज़ारा देख सकथो भाई, काफ़ी बेहतरीन नज़ारा। अउ आप मन ऊपर जाके अउ दिखावत हन, देखत रहो वीडियो। संगवारी हो, हमन ह गरजई माता के सीढ़ी चढ़त रहेन, त जय माँ घटवारिन लिखा हे। यहाँ पे देवी विराजमान हे पत्थर के बाजू में। अउ हमन ह संगवारी हो आगे बढ़त हन, देवी माता के आप मन दर्शन कर सकथो। आगे बढ़ेन त चढ़ाई करेन, त ऊपर में चढ़े के बाद सबसे पहली बजरंग बली यहाँ पे विराजमान हे संगवारी हो, देख सकथो बजरंग बली महावीर विराजमान हे यहाँ पे। अउ आगे बढ़ेन त यहाँ पे झोपड़ी नुमा एक ठो बने हे, वहाँ भी देवी देवता विराजमान हे। तो आप मन ला अंदर जाके दिखावत हन संगवारी हो। अंदर गेन त यहाँ पे देवी देवता विराजमान हे। अउ देख सकथो संगवारी हो, बाहर में भिंभोरा बने हे, भिंभोरा सांप के। अउ देख सकथो संगवारी हो, काफी घना जंगल के ऊपर में हवे माता गरजई के मंदिर जाए के रास्ता। अउ देख सकथो बाहर निकलेन त यहाँ पे भी देवता विराजमान हे संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला देवी देवता के दर्शन कराएन, ओकर बाद देख सकथो यहाँ पे ज्योति कक्ष लिखा हे, एक ठो भवन बने हे संगवारी हो ऊपर में, अउ भवन के बाजू में देख सकथो भोले बाबा शिव शंकर विराजमान हे, कैलाशपति महाकाल के भी आप मन दर्शन कर सकथो ऊपर में संगवारी हो। अउ यहाँ पे संगवारी हो, बाबा जी के दर्शन करे के बाद थोड़ा आगे बढ़ेन तो हमन ला एक ठो पत्थर दिखाई पड़त हे। अउ पत्थर में संगवारी हो माता सुनई रूपई के दर्शन भी आप मन कर सकथो संगवारी हो। माता सुनई रूपई के चित्र बनाए गे हे पत्थर में। अउ संगवारी हो यहाँ पे सुनई रूपई माता के भी दर्शन आप मन ह कर सकथो संगवारी हो, देख सकथो। ओकर बाद संगवारी हो आप मन ला मैं बता देथो, गरजई माता ह ऊपर हमन ह दर्शन करे बर आएन त 400 सीढ़ी लगभग पार करके ऊपर चढ़ेन संगवारी हो। अउ माता के घटवारिन के भी आप मन दर्शन कराएन। अउ पहाड़ी में शेर के गुफा भी बने हे। सुनई रूपई के माता के दर्शन तो आप मन कर ही चुके हो। तो संगवारी हो, आप मन ला मैं बता देथों, माता ह एक छोटे से मंदिर में विराजमान हे। पास ही में एक ठिनठिनी पत्थर हे, मान्यता हे संगवारी हो, गरजई माता ह भिन्न भिन्न अवसर में लोग मन ला आपदा आए के पहिली गरज के सचेत कर देथे। ठिनठिनी पत्थर ला संगवारी हो नारियल या पत्थर से ठोके बर पड़थे, ओकर बाद सदृश्य आवाज आप मन ला सुनाई देथे संगवारी हो। ये पत्थर ला आधार मान के कुछ भक्तगण मन ह माता ला चंद्रघंटा के स्वरूप भी मानथे। माता के चमत्कार के घटना ला कुछ भक्त मन के मुंह से सुने बर मिलथे। स्थानीय निवासी मन ह बताथे संगवारी हो, कई बार ग्रामीण वाला मन ह देखे हे माता ला कन्या के रूप में दर्शन करे हे यहाँ पे। अउ संगवारी हो, यहाँ पे चैत्र के, चैत्र नहीं संगवारी हो, कुंवार के नवरात्र में अवसर में यहाँ पे भव्य मेला लगथे। पहाड़ी के नीचे मार्ग में संगवारी बहुत सारा दुकान भी लगथे। आसपास के अउ दूर दराज के भक्त मन ह यहाँ आथे, ओकर मन के तांता लगे रथे। गर्मी के दिन में संगवारी हो, पेयजल के संकट के कारण यहाँ चैत्र के नवरात्र में मेला के आयोजन नहीं हो पाए। यहाँ प्रतिवर्ष संगवारी हो, भक्त मन के मनोकामना ज्योति कलश के भी स्थापना होथे। आसपास के गांव के लोग मन ह समिति गठित करे हे अउ चैत्र के नवरात्र के समय कार्यक्रम के संचालन भी करथे। यहाँ के दृश्य संगवारी कुंवार के नवरात्र में अलौकिक रथे। भक्तों मन के कतार भी लगे रथे अउ देवी के मधुर जस गीत। संगवारी हो, देख सकथो, अभी हमन ह गरजई माता के दर्शन करे बर आए रहेन अउ सीढ़ी चढ़ के सबसे ऊपर में आए हन। देख सकथो, चाचा हवे, पंकज हवे, तीनों कोई आए हन। ओकर बाद आप मन दिखा सकथो भाई, ये तरफ के नज़ारा देख सकथो। लगभग 5000 फीट से भी ज़्यादा नीचे नज़ारा आप मन दिखावत हूँ मैं ह। यहाँ से संगवारी हो देख सकथो पूरा नज़ारा ला, पूरा खाई ला यहाँ से एकदम चींटी से भी छोटे दिखाई पड़त होही सब। तो संगवारी हो, वीडियो में अपन दिखत होही, अभी हमन गरजई माता धाम छुरा, जिला गरियाबंद अउ पीपरछेड़ी से लगभग 5, 7, 10 किलोमीटर के अंदर में हवन संगवारी हो। तो यहाँ से आप मन देख सकथो नीचे के नज़ारा ला भाई, कतका ज़्यादा छोटे छोटे दिखत होही, आप मन देख सकथो। अतका खाई हे भाई, एकदम चांटी से भी ज़्यादा छोटे दिखत हे। इसे जगह में अभी हमन आए हन। अउ ऊपर में मंदिर के नवनिर्माण होत हे, देख सकथो यहाँ पे अतका ऊंचाई में मंदिर के नवनिर्माण होत हे। अउ ये हरे गरजई माता धाम के सबसे ऊपर के नज़ारा। तो आप मन देख सकथो, हमन हन बहुत ज़्यादा ऊंचाई में संगवारी हो। ये हरे छत्तीसगढ़ के खासियत, यहाँ बहुत ऊंचाई ऊंचाई पहाड़, जंगल झाड़ी के बीच में भी मंदिर के निर्माण होए बर कमी नहीं करे। अउ हमन आए हन पंकज के साथ, चाचा भी आए साथ में। अउ आके हमन बहुत थक गे रहेन, फिर भी यहाँ हमन आके वीडियो बनात हन, ताकि आप मन ला वीडियो के माध्यम से दिखा सकन, आप मन ला जानकारी दे सकन, अउ आप मन भी यहाँ आके दर्शन कर सको संगवारी। देख सकथो गरजई माता धाम छुरा, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़ से नज़ारा हे संगवारी। तो वीडियो ला पूरा देखे बर धन्यवाद। अउ हमन ह यहाँ से संगवारी हो जाबो नीचे, अउ ओकर बाद अपन घर जाबो संगवारी हो। तो आज के वीडियो ला देखे ओकर लिए धन्यवाद। वीडियो ला संगवारी हो अच्छा लगही तो लाइक कर दहू, चैनल ला सब्सक्राइब कर दहू, अउ सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के बटन दबा दहू। मोर संगवारी तक ह बोलत हे। तो संगवारी हो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए गुड बाय।